तोरना चाहिए वो। देख के नहीं तो मरिच जा रहिते। काबर हो? धन तो जहर ला ढील दे रहे हों। आई। त ते काबर आथस हमर घर या? त आए जाए नी लगे बहिनी। टार दाई, हम नी जान तुंहर घर। आई, ते नी आस, ते नी आस बहिनी, हम आ गे हन या। तोला पूछथों बहिनी, हमर घर के हा, तुंहर घर डहन आहे का? टार दाई, हमर घर नी आय, तुंहर घर के हा। आई, अउ तुंहर घर के हा? हमर घर के आ रहिस हे। त तुंहर घर के अउ हमर घर के कोन हरे? आई, एके हरे का? आई ताया? आ रहिस हे। हाँ? मैं मर जाहूँ, मैं मर जाहूँ, अइसे कहाय। आई, मर जाहूँ, मर जाहूँ कहाय? हाँ। आई, त मनात भले मनाय। हाँ? जान मर जा अइसे कहे। आई, त मुही ल ढकेलबे ते हा? नहीं, ओसने कहेंव। आई, त ते हा जाना मर जा कहेस बहिनी। त का कहते हो? मर जाहूँ, मर जाहूँ कहाय। आई, सुनत हस बहिनी, दुनिया म कथे बहिनी, आज पति हे ते नारी मन के गति हे, पति नहीं हे ते नारी के कोई गति नहीं हे बहिनी। अउ ते हा मर जा कहिके ढकेल दे कथस या। कोई मरइया ह बता के जाथे का? कोनो नहीं बताय बहिनी, तो दुनिया सियान मन ह केहे गे बहिनी, नारी हे जब नारी के हाथ भर चूड़ी हे तब आदमी हे बहिनी, आदमी हे तब हाथ भर चूड़ी हे, मांग के सिंदूर हे, 16 सिंगार हे बहिनी, आदमी नहीं हे ते नारी के कोई महत्व नहीं हे बहिनी। हाँ बहिनी, जेकर पति हे तेकर गति हे, हाँ बहिनी। जेकर पति नहीं हे तेकर कोई गति नहीं हे। हाँ बहिनी। कोई बहिनी मन हाँस के गोठिया नहीं सके। हाँ या। कोई हाँस के गोठिया दिस। हाँ। कई झन कहवइया हो जाथे दीदी। आई कहवइया होथे बहिनी, चल कते करके होही, ते खोज के ले आबो या। अभी असन में ज्यादा दुरिहा नी गे होही दीदी। आई चल बहिनी जाबो या। चल दीदी खोज के आ जाबो। आई चल बहिनी जाबो या। आई सुनत हस बहिनी, कोनो जगह नहीं दिखत हे या। आई सुनत हस या? हाँ दीदी। आई दुरुग भिलाई। अउ ये जामसरा रे भला छात। कोनो जगह नहीं दिखत हे बहिनी। नहीं दिखत हे दीदी, नहीं दिखत हे। आई लबरा हस रे, आई लबरा हस ना, मया ला तोर जान। लबरा हस रे। दुर्ग भिलाई रायपुर ल घलो छान डरे। दुर्ग भिलाई रायपुर ल घलो छान डरे। ये हाथे काय दाई? ये काय बहिनी, काय? हाय। धकर धकर लग गे रहिस दीदी। अरे, हम तो डरा गे रहेन दाई, का हमर कनिहा चघ गे रहे दाई, हमर कनिहा टूट जा रहिस कहा या। ए काकर बइला होही या? देख तो बहिनी काकर बइला, देख वो काकर हाथ, हमर डर लगथे। आई, इंचे पटेल घर के होही दीदी, पटेल घर के। हाँ, वो काकरो रहे बहिनी, ले देख। वो पटेल बाबा कहत रहिस हे। हाँ। वो डहन बइला गे होही चुचरी तुंहर खेत डहन त देखबे कहिके। हाँ। त ले बाबा मैं खेत डहन जाहूँ तहन देखहूँ तहन बताहूँ कहिके। हाँ भैया। त यहाँ ते तो हमरे खेत में आके मर गे हे या ओकर बइला ह। आई, ते ह मरे हे का जियत हे तेला कइसे जानबे बहिनी? देखना तब तो जानबे हो। लक्ष्मी दीदी। हाँ बहिनी लक्ष्मी है। चल जाके देखबो या। आई देखबो बहिनी। एकर सींग मन तो घलोक नहीं हे दीदी। आई ले देखना बहिनी। अब्बड़ मरखंडा दीदी, अब्बड़ मरखंडा। आई। लड़ाई में एकर सींग मन ह टूट गे हे। आई ओसने होही बहिनी। चल ले या, देख या दीदी। ए ताई। आई हाँ। एला तो पटेल बाबा घर के बइला होही कहत रहेंव। हाँ बहिनी, हमू कहत रहेन के बइला होही कहिके वो। ये तो हमरे बइला हे। आई हाँ। सुते सुते मर गे दीदी। आई त कथे हे बिना का बइठे बइठे मरथे, ओ सब सुते सुते मरथे दाई। वहाँ तो ओकर हाथ ह फंस गे हे। आई ले बहिनी देखो हाथ नाली छीक देख बहिनी। मोला तो नहीं हे तइसे लगथे। आई छीक देख ना बहिनी, कइसे करबो या? इकर मरल भैंस होही तोला, हमरे खेत में आके हमन खेत आबो तहन भूत बन के डरवाबे। मरे के होही त ओ डहर नइ जा रहिते। इही कर आके मर गे। ले ना बहिनी, अब्बड़ चिल्लाथस ओ। ए मर गे होही ना दीदी। हाँ? एकर हाथ लझंग ले गिरही। अरे बहिनी, चेक करके नइ मरे होही ना, हाँ? आराम से गिरही। हाँ भैया। मोला त हा दे, एकर हाथ नइ फंसे त नइ निकलत हे दीदी। ए दाई वो। कइसे करथस बहिनी? अब्बड़ जोर से फंस गे रिहिस दीदी। ए, धीर लगा के निकाल ना बहिनी। मैं देखत हंव दीदी। ये नइ हे। आई नइ हे कथस बहिनी। नइ हे दीदी। कइसे करबो या, अउ चेक बने देख ना बहिनी। एक बार के देखत हंव तहाने नइ हे। ओ देख बहिनी, देखिया। नइ हे दीदी, नइ हे। नइ हे कथस बहिनी, एक घाव कोई कल चेक करके देख ना हो। एक ठन उपाय हे दीदी। का उपाय बहिनी? ओ आखिरी वाला हरे। काय? ओमन नी उचिस ना, तहन ते जान डारबे मर गे कहिके। हाँ बहिनी, ले चेक करके देखो। एकर नाक में खुसेरबो। हाँ बहिनी। जागत होही, जियत होही ना, हड़बड़ा के भागही। हाँ भैया। खुसेर देहूं ना से। नइ हे दीदी, नइ हे। आई नइ हे कथस नइ हे, बहिनी। नइ हे। अब कइसे करबो बहिनी? सुक्खा हे दीदी, मोती पानी घलोक नइ हे। आई तब कइसे करबो यार? एला कइसे करबो? हाँ? दोनों झन तो उचाल नइ सकन। हाँ बहिनी। एला गोंदा गोंदा काटबो। हाँ। अउ तरिया म लेके फेंकबो। आई सुनत हस बहिनी, गोंदा गोंदा काट के तरिया म लेके फेंकबो कथस बहिनी। अउ ए गाँव मन ह पूछही, फलाना नइ दिखत हे, फलाना नइ दिखत हे, कहाँ गे हे कही त हम का जवाब ला देबो बहिनी? हव या। हाँ? त कइसे करबो दीदी? आई सुनत हस बहिनी, चल बहिनी रोबो, गाँव भर के मन सुनही आ, तहन एक जगह सकलही बहिनी, अउ ना तहन लकड़ी छेना खांका परवा देबो बहिनी। हव, आधा में भूंजबो, हाँ? अउ आधा ल गोंजबो, लकड़ी छेना पर जा नइ सकन। ले बहिनी, चल रोबो या। त मोला तो रोल नइ आय दीदी। ले बहिनी, मैं रोत हों तइसन तइसन रोबो। हमर आदमी देखो मरे नइ हे। त काकर आदमी घेरी बेरी मरथे बहिनी, सबके आदमी हा एके बार मरथे या। नहीं, पहिली वाला मन ला कहत हों दीदी। पहिली वाले मन नइ मरिस ते नइ मरिस बहिनी, अब एह त मर गे, चल रोबो बहिनी। ले दीदी, तोर पाछू पाछू महूं रोहूं। आई हा। तेहा कइसे मर गे जोड़ी? हरिओम। माटी के ओढ़ना, माटी के जटना बनाए राजा। राधे राधे। इहा। इहा। चुप रे। दुनिया भर ले रोना रोवत हस। मोर माटी के चोला, ए का हरे? तनी हा, तनु हा, ए तोर इहाँ उहाँ का हरे? इहाँ उहाँ तो सांस ले के जगह हरे बहिनी। आई, सांस ले के जगह हे दीदी। हाँ या। हाँ, ले रो दीदी, रो। हाँ बहिनी। अइया। महूं ला तो रोन दे। मोला भर जवानी में छोड़ मोरो तो आदमी हरे का? दिमाग ला खराब मत कर दे। हमर घर दुआरी ला कोन चलाही राजा? इहा। का होता? रोना रोत हस, त महूं ला तो रोन दे। मोरो तो आदमी हरे का? रोवत हस दुनिया भर। वो दिन ते हाँ, मोर दिमाग ला खराब मत कर ते हैं। ले बहिनी रो या। आहा! ते कइसे कइसे मर गे जोड़ी। ते जियत रहस त एक पोवा ला तेला आधा आधा पियन जोड़ी। आहा! उड़ जा मेरी जान, उड़ जा मेरी परान। गौरी गौरा जागे, जागे सारे। आई चुप करा बहिनी, चुप करा यार, चुप करा बहिनी, चुप करा बहिनी, मत रो यार। आई चुप करा बहिनी। आई, कहाँ चल दिस या? आई, कहाँ चल दिस बहिनी, कहाँ चल दिस या? कहाँ चल दिस दीदी? आई, कहाँ चल दिस होही? आई हाँ, सफ्फो दियार खा दिस दीदी। आई, दियार खातिस त ओकर चिन्हात रहतिस हो। आई, कहाँ चल दिस होही दीदी? कहाँ चल दिस होही दाई?